जानवर जो बोलियो समझे तरफ समझे, पखियन जो बोलियो समझे तरफ समझे, माकोड़ी जो बोलियो, नाकन जो बोलियो, जीतन जो बोलियो, पखियन जो बोलियो, जबरन जो बोलियो, मारन जो बोलियो, जिन्नन जो बोलियो, मलाइकन जो बोलियो, जमीन जो बोलियो, और कुंकन जो बोलियो, कुंकन दा इशारा जाने तरफ जाने, दिलिंदा राज जाने तरफ जाने, यालम खायनतल आयुन वमा तख्फी सुदूर। कुरान में फरमाई तुझे दिल जा राज ताऊं रब जाना, पर तुझे नजर के पाऊं रब रथियो वेठो आया, तो तुझी अख छो पई करे। उन रब के चले बेखे ता पुकारो, हाँ अल्लाह के पुकारबो, सद रब के कबो, सजदो रब के कबो, इबादत रब दी थींदी, शिरक न कजा। शिरक ज़ुल्म अज़ीम, समझो ना? अन्या सिंधी में समझाया। पी तो शादी करे पुट जी, हाने खर्च सजो पे तो करे, शादी जो खर्च पी तो करे, कपड़ा पे वरता, सामान पी वरता, जेवर पी ठाराया, उकार पे तो छपाए, डोरे धक्के पे राजन में धक्का पे खाए, तावतों पे दे अदा मुझे पुट जी शादी है, मेहरबानी करे अच जा। सामाना दही बोलती आया भत्तर था, ओ जागा कहीं धक्का खा कहीं, हलो पोराज पर चाई पो कावड़न के पटकाला थाई, सबन के वठी काज में आयो भत खा रही, पो घोट की वेठो पो कपड़ा विधई, पो घोट के ॾिसो मुर्के वेठो ॾंद वेठो कॾे ख़ुशि पियो थी अॼु मुंहिंजो पुट घोट थियो आहे। पो सरगस घुमी पुट के लाऊं लाराए कुहार वठी घर आयो, हाणे खर्च पे कयो धिका पे खाधा, हाणे जेकॾहिं पे तो चवे पुट के त पुट ॻाल्हि ॿुध खर्च सॼो मूं कयो, धिका मूं खाधा, मेहरबानी करे हिकिड़ी राति मूंखे बि ॾे त आऊं गॾु सुम्हां। हाँ इहो पुट बर्दाश्त कंदो त पंहिंजे कुंवार दा पंहिंजे पे खे हिकिड़ी राति सुम्हारे, मसलो आहे के केतिरो बि ख़ुदा जो वली ऐं बुज़ुर्ग हुजे पर रब बर्दाश्त नथो करे त मूंसां भाईवार थिए। सजदो रब खे जॾहिं ॿिए खे कंदा, जीअं तुंहिंजी गैरत ते बर्दाश्त करे त ज़ाल ॿिए जे हवाले हिकिड़ी राति करे, कसम ख़ुदा जो रब जी गैरत बर्दाश्त नथी करे। अल्लाह ताला शिरक का हिफाजत फरमाए।